Oh, no, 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 no. बुचिया रे नेहावा ए नेहावा का जानी कहां गोल बिया रे मुंह में अकेले हु परबो त ना करी अरे ले रे तिला वाले ले नानी खेले में बाह जले बुझाइबे ना करला कि का करी खाई कि ना खाई पूरा खा ई कहां से तिला दा है ने ये के देला देख ये सुधीर चाचा तोर ले जात रहन जान ली त कने के बेटा हुआ दन एगो तिलौआ देखी त केतना मीठ बाटे त कहत न कि लव हो जाई त कने कि खाई नहीं तनी बुचियो के दे दे कने जा त फोर के लिए तनी खाई हम जाता तू खाई फोर त हाथ से फुटा त देख फोरा ना फोरा में हाथ से ने क के फोरा ढेर कर बका हां करे नहीं थे बुझा तक माला पका पार फूल जाई बाक नाही धर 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 हम फोरी धर तू हो न तो के खियाल पियाल हमर जियान होता लागता कि तू बढ़ियार नहीं खियो ख ठीक ना देख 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 ले ले का करत रुए कनिया में अरे बाप रे तिलावा खातर ना कहां से तिलावा पइलु हो हां सुधीर बेटा वाले जात ना जी सुधीर बेटा वाले जात ना यही से ले नहीं हमनियो का पराई हां का करबो हम के दो तीन बोरा लिया के लाई जन हां त पार दा गुड़ परवा दे तनी आ जाई तो ले ले दो चार दो कोनो बात नहीं के नहीं हो देबू त परवा दे हमार का बाटे का करबो आजकल खइलो पियल त दूसवारे का भइल जी चाची जी का भइल का कही हो कहम त सभे जानी ना कहम त केहू ना जानी जन बोली आपके कौन का इतना कहल चाहिला लेकिन आपके कौन चीज के दुख बजी देख खइला पियला के चाहे कुछ के दुख नहीं के पतोहिन के बात से दुख बाटे जनलू कनिया में जब हम कहतनी ये कनिया में कि जेकर जौन मन करी जौने में खाई पी जो हम सब जब ओने न जी तो हनी के शाकाहारी है ना कुछ खाली मुर्गा मछली जानलू जी हम पतोई ना मुर्गा मछली मीट बकरी कुछ ओने के चलते हमर बेटा वो छोड़ दिया ना सा दोनों हां भाई जैसन मेहरा रहे सोसन मर्द होके के परी दाचिया रती कहतन त कि भला दुख दे तरी सा ना चचिया बात रहू कि जो चचियन में मिला बैग चचियन के गोड़ा के धोना 22 एही से तो हंसता देख देखनी जाए दे बड़ की तोरा के सिखावे के नहीं के जब त कितना ठलोहनिया बोल जाला रे हां मन करता कि हॉस्टल में डाल दी नहीं कहे खाती हॉस्टल में उहे कहे खाती कि ठीक नहीं लागत फिर बोलाइबे करबू जानतारू बोला बनाइले रहनी है मुर्गा जान लो हां आप तो भल बन या के मेरे घरे बना के खा लिया लके अपने घरे बना तो उनका ये कनिया ओहू खाती के तो हमरा के कोनो से चलाव नहीं के तो हम कहतनी शाकाहारी हो स तो कुछ बनावा से खा से तू करस तो अनि हम रोग छे कइले बानी अब हम बनावत तो जन्ना को मुन के आवत ऐसा अगर बताइए ना बता बता तो जीव पिताई ना तो हम हेतना कुल बोल देनी हमी ठीक कोई नहीं कदर हम चूल्हा ना लिपम तो है ना करम तो हाउ ना करम तब करो से चाहे मत करो हमर जन खाए के बाद खइबे कर तहनी के तू कहले देख उतना दिन कर खइले ले ना देहिया बाजी खइले ले ना हमारी घरे ई कुल के बर्तन थरिया बरौआ नहीं के मरद ना खाना नत का बुचिया हम खाने जा अपन दाव से रहे नहीं जा बनावे नहीं जा खे नहीं जा लेकिन ये मनाई न जनी चाची जी कि आप कोनो लइका हमेशा महीना महीना आवेला त देना हमके पैसा यही से खर्चा बर्चा चलावे में केहू के देखे से भगवान करो दुख तक प्रभु जी की जीव जंगर बना रहो बेचारा के दू पैसा अपन कमास परिवार के अच्छा से देखा से एगो बेटी बिया एगो बात कहतनी आपसे कहतनी विदेश जब से गइल न तो सबरा लागत न कि लइके की ओजन का रुपया ध देले बानी अच्छा त इकुल बतावे ला बात हवे आजकल के युग जमाना खराब बा ये कनिया में अपन खातरु खाना तो चोरा के खा रुपया ई सब ऐसा मुठ बैठ के कबिया देले बन तक आप कन्या की कहते न कि ऐसे मुठ बैठना करना केहू के दुआरी जन्नी कि कोई लोग के ओकर पैसा वाला बिया त केहू के लगा बैठा मुंह हवे कुछ कहाए जाय जानलू मर्द कहना कि देख केहू का हम बात ना सुनो ठीक ना न गलत चीज सुनो बस देखो कहना कि का जरूरी बा जी हर चीज के सुख मिलते बात जानतर कनिया में बोले का त बोलबे करे से लेकिन हम खाई छोड़े नहीं ना का खातिर छोड़ब हो का जरूरी बा जी शुरू से कहले बने टूट ना जाई मोर खिया के ऐसा कहले बैठे मुर्गा में आइए लोग जब में टूट जाई दे टूट जाए
सुनी आ ढेरत करे जाना तो अलगा हो जाए डरवार डालने रोज मुर्गा मछली अलगा त ना हो खब ई त बात एथु हमरा लगा ना मछली नहीं जा खा त हम अपन बना सुन लिया में 2-2 किलो 1 किलो आ चाहे केतनो लिया या चाहे हेतनी ले चाहे हेतनी ले हमारे खाए के बनावे नहीं अपन कोई टाइम खानी हिक भर खा कम ना चाची जी हां यही गन है मजबूत भाई बनौले बनी जनतनिया की पतो ये लोग के ना जाए ना कि कोई जना कि मुर्गा मछली खाली त यो वैसने बाड़ी लेकिन मन करता के जाए ए भाई भक्तिन बाड़ी से जना हमारे पतो है से त अजा रोकले बनी ये बाकी एमा को मत बतियै है यो कम है का हां जब मुर्गा मछली उ खाते नहीं खी जाता का जरूरी बा घर में बनावल तनी दूरे ना बना के खाई तो वही बर्तन में बनाई हो वही बर्तन में खाई हो हमारे घर लिए तो हम 1 किलो लिए तो भुजत भुजत पाए भर कर देब जान तो कबाड़ी जाई देखी त का करतड़ी से दोनों इनका पतो हिया बारू जाओ ए सतेंद्र बो काजी दीदी जी अरे बारू जाओ गोविंद बो के हो जी का कतल हो काजी अरे आइनी है तनी उठे बैठे का हाल समाचार बा बैठे बैठो ठीक बाटे बताई अपन हमनी के त ठीक है बा ठीक है बेटा जैसे तैसे कटो ताटे दिन रात सांझ सुबह कैसे आ गईनी हां कैसे आइनी है जानते ना बाबू जाके तोलना का बूढ़ी तोलना का जेवन चीज कर देबू जाते जाके भर गांव में कही हां का कहनी है जी तो लोग के घरे मुर्गा बनता तो सुनता नहीं कि झगड़ा करतड़ जे हो ए दीदी जी रोबरे बताई झगड़ा के बात नहीं कि मम्मी जी को हम को बार कहनी कि मम्मी जी हमनी के पसंद नहीं कि मुर्गा मछली त महीना इहो एगो बात का बात 15 दिन में बनाई खा रोज रोज जान जी आज मुर्गा त कल मछली त परसों खसी फिर अंडा फिर मुर्गा फिर मछली फिर खसी फिर अंडा रोजे रोजे हो रोज यो ना कि एक चैला मुंह में डाल देती बनाने के टाइम पे के चूल्हा पर मुर्गा मछली बैठा देते आदमी कैसे बनाई खाई जी हमनी के सुबह मन भी निक न जाई हो कनिया पूजा पाठ करे के बाद दीदी जी ना शाका भोजन नहीं खाया जा कनिया एगो बात का बासन कहतनी तार दीदी। बुढ़िया तो अभी ढेर साफ सुथरा से रहतड़ी हां पहले त लागे न कि साल भर में 2 बार नहा ले तो 6-6 महीना पर तो उहे ढेर बाटे कपड़ा चेंज ये कर का देत कहता जी मम्मी जी तो एकदम सफियाना से आई रहे हो दादा तुम लोग की डर हमनी के डर नहीं सही लेकिन रहली ना ए बात के हमरा शिकायत नहीं के लेकिन वहां के मुर्गा मछली जो देख रे दादा बोले तुम लोग खराब खइबू जा चाहे ना खइबू जा लेकिन तुम लोग का बूढ़ी अपनी आदत से मजबूर है उ कभी ई ना करियो कि हम मने ना खाई उ खाल छोड़ी ना सकेली जल्लू ओइसन ढेर ढेर हाथ कर तड़ी के अलगा क द जा कैसे अलगा क दे के दूगो बइबे कर बिना दोनों आदमी ना हमनी के खाई ना जा मम्मी जी के सोचे का चाहिए ना कि अच्छा जाएगा वो ना खाली न ना छोटकियो ना खा ले वो ना खाली यही से ना तो लोग का गाना बनना बनताटे दोनों आदमी के का हो कनिया मुर्गा मछली खाई तो मुंह लरुआइल ना रही त मार चुलगुल ना रही तो मने सर्दी हो गइल बाटे उहे कुल देखो जा ये दीदी जैसन मरचाई छौकली नाकी मोबाइल में कोई वसा नाकी में से पानी गिरता था ये करो ये कनिया कुछ का मसाला वाला चीज ना एकदम सर्दी ना एकदम सर्दी हटा देला जनलू जा पता नहीं तो हम खइबे ना करना हमनी के मर्द खइबे ना करलन जा पूरा देह हमनी के बाल बच्चा खइबे ना करेला सर हमर लड़कियों तो ना खा ले कि उनको नतिनिया खाती बनावा ताड़ी लड़कियों ना खा ले कोई ना खा ले ए दादा हमार लड़की खा ले हमार तो लड़की कुल ना पाई तो मुर्गा मछली तीत मीठ कही कि मम्मी हमार मुंह कजनी कैसन भइल बा फीका फीका हमके जल्दी दे कुछ एक दिन का ओकर 500 रुपया खर्च ना बा खर्च बाटे हमरा तो नहीं से बेथी हटो मम्मी चल मामा या हां चल ले के चली ले का बोरिया बा मम्मी घरे का जाए के बाजी अरे इहो न बहुत अथुया बिगाड़ा ही है हाय देखा तड़ू कुल लेके बाजार से कर बड़का पापा देले होई हां अपन बाजारिया वाला चीज मामा का में लेके जेहन बाजारी के सामान अरे कोई एंगने कहले झूठ बोलतिया क्या का मंगले बनी जी ले घर ले जो ए बच्ची देखा ले जो ए बहुत बिगाड़ा है हमार छोटा की लड़की दीदी देखली छता पर चढ़ के मनाचत रही आवत रही नु राइफल से खूटा ठोकाला राइफल से खूटा ठोकाला मार कोइले रही आई हो दादा एकर बातें मत बतिया कैसे सुधारे के बा ऊ विचार कन्या तू सोची चिंता मत कर गांव घर में कहता शिकायत करता रे गांव घर में शिकायत करता रे हमने खाए लेके होता है नहीं को दीदी तो कहता नहीं सुना ना हमारे छोटा की गोतिनिया का लड़की आ रहल हिया मम्मी ना कहले हमार त बड़ बिया लड़की मम्मी कहले अपन ओकर बड़का पापा देले होई तो वे कहती है कि रुक अपनी मम्मी के झूठ बोलतनी कि चले मम्मी गांव में ओही ना कहले हमारी नैहर जाए खातिर बड़ा अथु होले कहले कि ना मोई ना निकल जाए ओना पूरी निकल होई जाए जे बहरिए बाड़ी ओनी गोलिया मुखिया के घरे और जात रहलिए कि मुखिया से अच्छा आवे दी घर आज न दीदी जी कहे का ना लेकिन ऊ हो जे जन को सपना में आऊ न सोचले अच्छा दादा चाहे काट के फेंका जा चाहे गोली का मार फेंका जा हम देखे आवतनी बना बना खाता नहीं जाता मैंने खेलो तो अपने मुंह में
अंगुरी करत तारी जा तुम लोग तो बड़ी खिलाड़ बढ़ जाओ के गने मर्दन की लंगा रहल जाके मुर्गा मछली देखत अड़ जाता गु हगल कहत अड़ जा ई तो और तीत बड़ी है दादा कनिया छोड़ दावे द मम्मी जी के साथ तो काजे मम्मी रो के खाए के ना मिलेला रौरा चलते हमनी के भूख उनका चलते हमनी के भूख रहता जाने की जा खात आए मुर्गा मछली कर्तन बर्तन कर देता आवे तना खाली काले आज भूख छोड़ा चला आवो का करी हो दादा इतना लायक पतो ही बाड़ी सख हनी के लगे बैठी जब हमार खाइल देखी के इनके उल्टी आवत आटे त हमरो के देखी के उल्टी न करी हसा साध लगते रही गई बड़ी साधाई रही कि पतो ही की जरे बैठ के ढील हेरावाई बोलम बतियाई लेकिन कहाँ बा वो अपना घर में रही वो अपना घर में रही सास से कोनो पूछे ताछने के सास से कोनो मतलबे नहीं खे अच्छा कोनो बात नहीं खे का करी अकेले अपन बैठ के तू करतनी कहतनी मरद के कि जहाँ बाड़ा जहाँ में हमरो के ले चला तो ना ही रहे तो जले जांगर चला तो 2 पैसा के काम करे तो ना तो बैठक हो जाता दिक्कत हो जाए तो काम करतन तो 2 पैसा हमरो खातिर के ठीक है ना बा हो गाना बानी जी मम्मी जी आगी ता पता नहीं हो का चूल्हा पोताला ना बनाए के बारे में ढेर जंगल त करे के बारे एथी हो जाता नहीं का जंगल में घूम लग टटुए गांव घर में घूम घूम के जीव ले मार चटा चटा शिकायत करते ना पटा पटा खाता नहीं हैं कारो चाहत नहीं के बदनाम करावल ई बतिया प्रेमो से कैसे प्रेम सर वो प्रेम से लगे गांव घर में बोलता नहीं कहत नहीं खिलौड़े के खाए के सुन देता हमार पेट नहीं के बड़ कौन हर जाइए कहलो से बहिला बा जोन हर जाइए जोन बहिले वाला कहलो के मोए घरे आके कले हिया ये ना बा एक करिया जिंजा मांस खात ढीड़ में पेट ने के भरा एक करिया ढीड़ में डाल तारी सा आया के एनियो पुतो मीठ भतरो मीठ आके एनियो तो कर तारी सा ओनियो कर तारी सा सही के ना बहुत खेलवाड़ी हिया रोरा चलते आदमी खात पियत नहीं खेलो रोरा चलते में खात पियत नहीं खेलो बट खाता रहता है नहीं खेलो एक टाइम के 2 टाइम रहता टुए हैं अच्छा तो महकत अरे एक टाइम मारता जाके मने में बनाई खाए हमने का मंजूर सब मुर्गा मछली अरे राम हो राम हे महादेव भातारा खाना से तो भातारा के लगवा सुते में घी ना भरेला भातरा ना खा तो ये ना घी ना भरेला सुते के बेरिया हां ओकर ले ना खाला बात बतिएले बड़ तो लोग के तू सम छोड़म ना चाहे कुछ हो जा कहत रे में जी बाऊ हो जाए जान जाए खात मान से बाऊ हो जाए मौका दराओ जोन हाथे बनाओ त हाथ हम तू दे बनाई है ये ना कुल बनल बा है बनाओ त हाथ तूर दे ना थोड़े ना बनाई में रौरा अच्छा हां तूर देई हां तूर हां तो तू मुंह से कह देली त तूरियो दिहली ये सोच लिए अब भगवान लगन मत कर जे खा खाई लोग करो के 7 गो दुश्मन के तोरा नियर खेलवाड़ी पतो ही ना अरे सास को के बता जब बता त मां से खाए वाली उतर त का सास का हारी उतर हमारा नियर सास जाए 5 बुझे ना तो ये पूछ हमनी के जान करे ना दिए तेल जल जाए हमारा नियर सास को जे में तो हमनी के जो बियाह है ना कइले रहती जा ठीक बा खोजला पता के ढोइरा भातार खोजला ढिढ़ार बनी रौरा ढगड़ा पांचा में लटे पेट में टूट गइल बा त कहां से भातार खोजी जा तो हनी के हमारा बुझाते नहीं के काहे करे जा फाटो तटे हमारा ये नहीं समझ में आवत हटे ना गांव में लखले बानी मन त ढकल के मुंह कोरिए गिर जाई रौरा ओ तो ना कमजोर नहीं खी देही में हेरा मास नहीं खे ना पूजे दिन भइल बाड़ू जा हम अपना जंगल से बनावत तनी हम बनावत तनी हम खा तनी हनी के काज ने का भइल बाटे एक खाली एक चटकन बाजी ना देख ली मैं एक चटकन बाजी तो हो सही ना बसुरी बजला के चूल्हा में फोड़ देता नहीं फोड़ा हां फोड़ देता फोड़ा तो तू देखिए तार का हम फोड़म तू फोड़ के चूल्हा दिखाव ना फोड़ देन तो कहे कि फलाना वहीं से बकरी कुल खाई ए हम सुअर खाई या चाहे फुअर खाई वैसे तोर का मतलब बारे खेला बढ़िया हां पता हो सब पता ही लिखा रहा समझलू सकी ना हमारे मर्द के मेहरारू बनने की कोशिश मत करा जा जाके अपने माई बाप के चलती चले है जा 7 घाट का पानी पी के बैठ जाए चलती चलावे हम कुछ खाई तोनी के देखो तनी कि तोनी के जीत होखेला कि हमार जीत होखेला इहे हम देखो तनी चलो सा